आज आपण तांडेर माई पौरागड येथे रामराव महाराज हाताने स्थापन करू जो कोण बापूर हातेर मर्यामा माता, सेवालाल महाराज, रामराव महाराज, आज उंदूर आशीर्वाद येती। आणि आज इथे आपण देवळ तो मालम कोनी येती। रामराव भगवान ओर आशीर्वाद येती देश बुद्धी ज्ञान आपणेन मळी करन आज इथे ये स्थायी परसा से ओर जाणे धन ओर बुद्धी ज्ञान येती आपणेन दसे हाय सारू अन्न धन बाटी मळरोच। आपणेन ये भगवानेन आपणेन भूलेर छेनी। ओर साथ साथ रामराव महाराजेरच खरो पोतो, ओनज आशीर्वाद देताणे सारी देशे फळन फरताणे। आणि वो भी भगवानेर बोल रामराव महाराजेर बोलेती वो भी आछो काम करोच। सारी एवढी गोर समाजेन फरन गाम गाम तांडो से फरताणे। आणि आपणो बापू रामराव महाराजेर नियाज आणि सेना संदेश देतो चलो इंट्रोच। आणि आज भगवान रामराव महाराजेर जागेर उपरज आणि आज आपणो शेखर महाराज भगवान म्हणताणी ये डिग्र्या करन हमार हरदानूर तांडेर नंगरी नान मोठेती हमार गुरु शेखर महाराजेन आणि आपण रामधन महाराजेन धन्यवाद करेचा। आणि हमार केणो अतरा। जय सेवालाल। जय सेवालाल। आज एडदानूर तांडेर माई नायक कारभारी डायसान और पौराती आय जकोण शेखर महाराजेन अन सालखाबाईन सेन नमन छ। आज 13 वर्षेर बापू वेतो जनाती आपणेन हर घड़ी फेरी लेती ती। वर्षा एक वर्ष तभी तो एक वर्ष तो बापून आपण लाते ते। अब आपणेन शेखर महाराज आये थे, हर वरस बापून गुड़ी कन बला लेणो अन आपणो काई सुको नानो मोटो काम आपण तांडो सदरनो, आपण लार एक 10 मनक्या सदरनो, 10 तांडा भी सदरनो। मर अतराज आशा छे के आपण लेजावाळ काई छे, माड़ी हवेड़ी आपणा आयवाळ छे। ये देव ज्ञान घण मोट छे। आपणी जे शक्ति अब पीना वेती जकोण अब जरा घट जारी। या देव छनी भाटा छनी करन आपण केले रेचा। वो भोळेर माई जरा मत जाओ, जाग जाग आपण देख रेचा। गाबटी वो भोळे माई न जाणो। देव काई छ, गुड़ी काई छ, कत कुणसो मनक्या छ, कुण देव छ, जरा चमकन हलते खेलते में रेणो महाराज। म पिलदो को तो ओरमाज म एक दी साधुनिया मत ये जाणो। कत काई छ को बोले, मालम नी। दया करतानी साधुर अन याडीउर अजमान न देखणो, वो कतरी रकाड़च को आपण कतराई कमावा तो भी 1 सेकंड कोनी वंदो आपण कुंदेने। गाबटी आपण अतरा खर्चा करतानी, आपण अतरा वेलाती बापू लातानी आपण नगरीमा सेवा भाया मर्यामान अन गज स्थापन भी आपण बसार लेते छा। येती मोटो आपणेन काई छे, ई परंपरा और पीढ़ी पीढ़ी मा रेजायवाळ जो कोण चीज छे, येन न भूलनो। उजे का आपण करेलो कामेन भी खरो कर लेणो महाराज, पिये खायेर माई काई मळेवाळो छे। आज आपण खाली एकच वर्षेन आये मा आपण गुड़ीन अन पूजा करना के आपण धाज गे अन होटो पर आपण देखरे भी कोनती। दया करतानी म काई केरो छू के वार में एक दाड़ तो भी तो टाइम रो तो भी याडीर गुड़ीर माई अड़गू पड़नू कछ कंपल्सरी। म घरे मा अतक गुड़ी रतो भी मनक्या माणस वर्षेन एक वणा, एक वणा अनु गुड़ी खुंदत। एक एक छा अनु। जेर सारू अनु मत कुरलो, वारन एक वणा तो भी याडीर मुड़ो दगाणो कंपल्सरी। वो तमेर घरेन, नगरीन, सेन आतुर छ। मारू एक संदेश छ महाराज। कारभारी काई केची? नायक। शंकर महाराज। केणो लागे शंकर महाराज। बोलो, तो तेजे बसाले बोला। जय सेवालाल, जय माता। हमार शेखर महाराज, धना महाराज, एवढी सालका माता याडी, ऐसे एवढी हमार गुड़ी आज डेट छे, मीठो पूजा छे आज, इनो सेन धन्यवाद। मीठे पूजा हमारे डिग्रिया एरदानूर टांडेन, हमार नंगरी वड़ी ती भी से नान मोटू ती से ती, तोन विनती कररे छा, धावरे छा बापू, हमारे ऊपर आशीर्वाद रखाड़ो, हमारो रामराव बापू हमारे ऊपर खेर कीधो, सेन सके शांति रखाड़ो, फेरी कीधो, आची आची ज्ञान बुद्धि दीनो, हीरा मोतीरी सेरी, अन ए गोर बंधावन सदार नागो, अन पीसा रुपयारी भी रेले चढ़ा नागो, जो तमार भी हम कम कळच, तमने ने जसे ज्यादा कळच, हमार ऊपर तमार हाते छाया रेणु, अन हमेन आशीर्वाद देणु, ए गोर बंधाओन आचो ज्ञान बुद्धि देणु करन धावरे छा, विनती कररे छा बापू। हर सांजन परभाती तो पूजा करतो ज रूचु, ए एरदानो नगरी मा पुजारी छु। अन तमारो ज्ञान बुद्धि हमने देणु करन केताणी ये नान मोट बाल बच्चाओं सेन सखी शांति रखाणु करन, ये रामराव बापू ने, सेवा भाया ने, मरियामा ने, से हमार ऊपर आशीर्वाद रखाणु, अन तम भी याडी उन केताणी हमार ऊपर आशीर्वाद देणु करन अतराज केणो छे। जय सेवा।